आदमी को काई को बना देता है। बना देता है। अरे वाह। आपण देखा, हा। हवाला घोटाळो करेर म्हणा, अरे वा। 125 किंडल सोनो गहा। शाबास। अतराच कोनी। हा। अंग काई व्हियो? काईच बना। सारू केरेचा आपण। हा, हा। जल्दी अवतार ल रे आजो, आजो मारो आए। कोई घऊ दळेर पोळी खारे, कोई तार तोपा खाता खा, कोई करा शेरा घोटाळा। आजो, आजो मारो आए। काई खावा जको समजेनी, ढोरूरो चारो खालडी पुरेनी। तेलगी धासारो चाखो। आजो, आजो मारो आए। हा, भूखंड घोटाळा वेगे। हा। ओर नंतर काई हो? काईच बना। चणा दाळ खागी। चणा दाळ कुण खादी? चणा दाळ घोटाळा। हा। नाम केर छेनी आपण। अरे वा, वा, वा। खागी। हा। आपणेन ऊच केर। अरे वा। चणा दाळ घोटाळा। शाबास। ओर नंतर हा। घऊ घोटाळा। घऊर घोटाळा। काई खावो जको समजेनी। अरे वा, वा। ढोरूरो चारो खागो। खालडी पुरेनी। चारा खागे, चारा घोटाळा। अरे वा, वा। चमडी घोटाळा। हा। अतरा घोटाळा आपणे देशेम चालू। चमडी घोटाळा, चारा घोटाळा, काई मुर्रा भेशीर औलाद रे काई महाराज। खाद रे। हा। देखा आपण। अरे वा। ओ खाद रेच। हा। आपणेन कळरो कोनी। अरे वा, कळेनी। अतराच कोनी। हा। जेन काचा तेलगी। अरे वा। स्टॅम्प पेपर घोटाळा। हा। 133,000 कोटी रुपयारो। शाबास। अतरा अतरा घोटाळा करे। हा। हर्षद मेहता। अरे वा। शेअर घोटाळा किदो। हा। आणि जेलेमच मरगो। वतेर वतेच मरगो। किडा पडन मरो करन सांभळो तू। मर्रेच लोक। हा। आपणे देशेमाई बरे। खारेच। हा। ओर विचार कोनी करे। शाबास। करतानी आपण सेवालाल महाराजेन बलारे। हा। जल्दी अवतार ल रे। आजो, आजो मारो आए। नटी कर्री अंग प्रदर्शन, लाज शरम काई छेनी वो। लाखो रुपया कररी जा। आजो, आजो मारो आए। तोप खागे, हा। तार खागे, बरे बा। खत खागे, खत खागे। सिमेंट खागे। बीटी पराठीर औलाद वे खत खायेवाळा। हा, युरिया खत घोटाळा। हा। अतरा भला खादेर बाद। बरे बा। आपण देखा, हा। आपणो एक संरक्षण मंत्री वेगो। अरे वा, वा, वा। जेन शवपेटी घोटाळा करन। हा। जे जवान शहीद वेगे, अरे वा, वा। वरून लायसारू शवपेटी घोटाळा। हा। मर्दा खायवाळा। मर्दा। जेन काचा आपण मर्दार टाळू परेर नुणी खायवाळा। खायवाळा। असे हरामी लोक आपणे देशेम। अरे वा, अच्छा, अच्छा। नटी आपण देखा, हा। 31 मार्चेन, बरे वा। 31 डिसेंबरेन। दी ठुमका मारे 3 कोटी रुपया लीधी, 3 करोड रुपया। 3 करोड रुपया। हा। कुण लीधी? बिपाशा बसु। बिपाशा बसु। दी ठुमका मारे। 2 कोटी रुपया। अरे वा। असो आपणे देशेम। हा। पण वो नटी माहिती। बरे बा। आपण एक नटी आजी किदी घोटाळा। हा। जेन काचा वा, वा। दूरसंचार घोटाळा। शाबास, शाबास। कलर टीव्हीरो घोटाळो किदी। हा, कलर टीव्हीरो। 45 खोलीरो बंगला। 45 खोली माई colour TV. Colour TV. एक एक। एक एक। हा। ओर जना घरेर झडती लिदे। बरे बा। जना ओर घरेर माई 10,000 साडी। पुसदेम दुकान छेनी ओवडी। 5000 चेपलेर जोड। ऊंची येडीवाळ र काई महाराज। ऊंची येडीवाळीच र। हा। 5000 चेपलेर जोड। शाबास। 1.5 किलो सोने चांदीर भांडा। शाबास। आज जे ऊ कंबरपट्टा बांधच। हा। 100 तोळा सोनेर। काई झाबली कतरीर औलाद छे काई, आवडा बोलो बोजाले नी, तीच बे कुकरनु। हिंडच। हा। अतरा भला खायर बाद। वा, वा। लोक निर्दोष छोड रे। हा, हा। पण आपण यात्रा जर निर्दोष छोड्या, हा। समाज सदरेवाळो। ओर सारू एक कडवा आपणे समाजे सारू केर छ। वा, वा, वा। ओर सारू सेवालाल महाराजन बलारे। हा। जल्दी अवतार ल रे। आजो, आजो मारो आए। छोरी जावा सदरन गोरी, परती केरे हुंडारी करो तयारी। हुंडा सारू छोरी आजो, आजो मारो आए। हो, हो। खैर, निजता तो वेचगी। हा। अब पुणे विभाग आणि औरंगाबाद विभागे माई बरे। एक नवीन घोटाळा हुयो। हाव, काई छे महाराज? निरोध घोटाळा। बापू, ई बी काई खायेर वस्तु छ काई, वाळेम फुका वडेन खारे छ लोक। खाज रे। मरेन पुरा फाशी कान रत। करतानी आपण छिचापरेन तरुण पिढीन केरे छा। हा। के माहिती बार जर पडेर वे। अरे बाबा। तमने छोरी तो सदेवन गोरी चा। हा, चाव छे। हुंडा ठरो ठराय। अरे वा छे। अलमारी। अलमारी, गोदरेज अलमारी चाव छे, चाव। पलंग चावच। पलंग बी चावच। कूलर चावच। कूलर चावच, लाईन रो चा मत रो घरे माई, पण line, cooler Fuller, पंखा फंखा चावच। कलर टीव्ही चावच। टीव्ही बी चावच। देखा आपण। हा। घर 4 फुटेरो। घर 4.5 फुटेरो, 6.5 फुटेरो अलमारी। कत मेल? काई मेलेन जागा छेनी, जमीन खोदेन गे तो कडक घर लागेन लागो जना मांडवा मज मेल दिने। मांडवा मेल दिने। हा। मांडवा मेल दिने। अरे वा। म्हणजे वातेर विचार करा। शाबास, शाबास। जना आपण बात केते राचा, हाव, की एक सांड आताणी, अरे वा, वो अलमारीन चुरो करनाको। हाव, करनाको। म्हणजे वातेर विचार कना करे वाच। शाबास, शाबास। ओर सारू आपणेन आंगेर विषय लेन पकडेर छ। हा। आणि ओर सारू जरी मानव जन्मेम आताणी, शाबास, काहीतरी आचो काम करेन चाय। वा, वा। ओर सारू आपणो भजन कच, हा, की ये जीवनेम आताणी, बरे, प्रत्येकेन काहीतरी आचो व्यसन लगाई चाणू। आचो, आचो। आचो शिकी चाणू। हा। करताणी भजन करो। वा, वा। काई आचो माळो, काई आचो माळो, भारी आचो माळो रे, देतो ना, देतो ना। येना आचे तराती का दादा, दादा, दादा। पुन्हा कोणी माळा रे। ए, दारू मोठी माथाळी। वा, वा। रोज चावतो ना। हा, बोल भाई, बोल। ए, सडो बसो खाताणी, पोस रोजी वेना। हा, हा। तो ना कोणी काळो, तो ना कोणी काळो। प्यारे भाइयो, हमनेन ये जीवनेन, वा, ये 3.5 हातेर देह मळो। हा। एन काहीतरी आचो खराव। आचो खराव, आचो। संत लोक के, आहार, हा, सात्विक असावा। अरे वा, वा, वा। आहार सात्विक छेनी आपण। छेनी, छेनी। हम बंदरी माचळी खारे। बंदरी माचळी खारे, बुमला खारे, काई काई हम मोठ धंबडच खारे महाराज। झिंगा खारे, हा, खेकडे राबडी खारे, वा, वा। आकड बकडम खाताणी जीवेन पोसरे। पोसरे। संत के, जैसे खावे अन्न, तैसे होय मन। जैसे प्यावे पाणी, वोसज वेजा जुवानी। वाणी वेजावत। हा। दारू पिवाळेर वाणी देखो बे। अरे बाबा। हा। एकडी तेकडी बोबली आ। हा, बातच बदलता। अरे वा। म्हणजे आपण देखा, ओर सारू आपणेन केर छ। हा। हमार माता भगिनीन विनंती करे। अरे बाबा। की जेन आपण जना दन रे जावत। हा। जेन डोहाळे जेवण। अरे बाबा। जना काई खायन चावत? मार काकी तो कोल्या खादी बा। तार काकी कोल्या खादी। मार काकी कोल्या खादी, कारण मार काका दोई तीन चार उंदराच। अनुच के? हा। अतराच कोनी सदा। मार आकड सासू घासलेट पीती ती जाकू। धूड, काळीर धूड खाव। हा। कोल्या खाव। अरे वा। अब घासलेट जर पीती वे तो? वरती तांडो लगा के एवढी शेल्यानच घाल देच। ओर बाल बच्चा। हा। देखा आपण। अरे वा। पण हमारी याडी येऊन केर छ। हा। मारवाडी बामणेर बाई मंडळी। काजू खावा, बदाम खावा। चिकू खावा। शेप खावा, अंगूर खावा, संत्रा खावा, मोसंबी खावा। पण अतरा भला महागेर वस्तू आपणेन जर न मळती वे। पेंड खजूर खाती जा। पेंड खजूर खाती जा। हा। ऊ न मळे तो? शेंगदाणा खाती जा। ऊ न मळे तो? बेडा फळन खाती जा। बेडा न मळे तो? बेडा जर लार जीवे पाहतो तो छेळी पोसो, रोज अतरा बेडा लावच घर। जे वातेर विचार करा, हा, काहीतरी सात्विक आहार। अरे वा। आपणो विहार, विहार जेन काचा, हा, बेसणो उठणो आचो छेनी। अरे वा। उघड्या पाशी नागवा गेला, हा, सारी रात हिवाना आकडू आकडू मेला। आकडू आकडू मेला। हा। अतराच कोनी। सज्जन से सज्जन मिले, होवे दो दो बात। वा, वा। गधे से गधे मिले, खाऊ लागच के लागो लात। लात खाऊ लागच। हा। आपणो विहार आचो चावच। अरे वा। बेसणो उठणो। आचो चावच। नी तर પછી देखा आपण। हा। तंबाखू वाळे वाळ कन चुने वाळो बेस जाव। हा, हा। जय देव, जय देव, जय गजानना। हा। काढा तंबाखू। लावतो चुना। लावतो मी चुना। बरे, बरे। पण अशा प्रकारे ती, हा, व्यसन खराब वे जाव। बरे, बरे। म्हणजे क्या वर बेसणो उठणो आचो चावच। हो। तिसर महत्व। बरे बाबा। जेन शेजार क्या। हा। शेजार आचोच काई आपण? छेनी, छेनी। शेजार हमारा 10वी, 12वी, 12वी परीक्षा चालू। शाबास। ए परीक्षा माई छिचापर अभ्यास करत। हा। आणि छिचापर अभ्यास करे टाइमे अरे बाबा। एक कॅसेट लगा दे। वेगळी वेगळी गीत लगा। कुणस एक बंजारार कॅसेट। धूम लगा दे। कॅसेट कुणस लगाय, बोलेरो। वा, वा। कुणस कॅसेट लगाय। हा, कुणस महाराज। देख आपण जे कॅसेट के मेलेच, हा, बंजारा समाजेरी। अरे वा। ये बंद वेई चाणू। हा। कुणस कॅसेट? छोरी, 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 काय मामा छोरी रे, काय मस्त सारी रे। हो, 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 हो। असे गाणं। छिच्या पर संभळाय तो SP वे क। SP वेनी, कलेक्टर वेनी, वावर वेचतानी ओर बापेर मातेर टक्कल वे जाय। टक्कल वे जाय। दुसरो गाना निकळो। हा। कुणसो काढ मेले? हा, कुणसो महाराज? जेन काचा। हा। जो मत दूर, दूर, दूर। दूर। हा। जो मत दूर। आजो गन्नी डाळेन वर। मन? हा। काई कच? वारे वा, लागच कला गुरु हुर। हुर, हुर। हा। निष्काल करती। वारे वा, वा, वा। येरकन येर बाप काई अतरा भला पिसा कमा मेलो छ। वचत कमी जादा। पण अशी कॅसेट काढन समाजेर भलो वेवा। वेनी, वेनी। करतानी विनंती करा। वारे। समाजे माई आची कॅसेट काढो। हा। समाजेर आचो भलो वेचाव। वारे वा, वा। असे विनंतीती जना आपण समाज सदार्या, हा। जना आपणो भलो वेवाळो। वारे वा। करतानी आंगेर विचार करा। हा। काई केर छ? वारे वा, काई। आपणे समाजेन केर छ। हा। ध्यानेम रकाडा। वारे वा। काई आचो माळो, काई आचो माळो। काई आचो माळो रे। तेर गरज। वारे वा। हमार बाई मंडळीहून विनंती करेर। हा। सासू ससर पती सेवार माई। वारे वा। तमार जीवन अर्पण वेच। हा। नितर तम जसो याडी बापे प्रेम करोच, वसो प्रेम तम सासू ससरेप करते। सासू ससरेप करो। वारे वा। अतराज कोनी। हा। हमार सासून केर। वारे वा। तमार छोरी जतरा तम प्रेम करोच, वतरा तम बोडी पर प्रेम करते। बोडी प्रेम करो। हा वा। जना तमार संसार आचो रिय। वारे वा। ज्ञानेश्वर महाराज को, हा। अवघाची संसार वारे वा। सुखाचा करीन, शाबास। आनंदे भरीन तिन्ही लोक। तिन्ही लोका, वा। तिन्ही लोकूर माई जर कीर्ती वेर वे, हा। तो संसार आचो करो। वारे, वारे। पण हमार देखरे छिच्या पर, हा। संसार आचो करेच काई? वारे वा, कोनी हो। करे कोनी। हा। पण हमार छिच्या पर याडी बापेन गाळी देरे। वारे वा, तच। ओ वातेर विचार करेर गरज आवगी। हा। जना याडी बापेर सेवा न करते वे। वारे वा। तो आपणो जीवन भलो वेवाळ छे। वेनी, वेनी। करतानी, हा। पेल महत्वेर वात। शाबास। जीवने माई जर कुणसी आच वात करे वे। हो। मातृदेवो भव, पितृदेवो भव, शाबास, शाबास। आचार्य देवो भव। हा। ओर सारू आपणो भजन करो। वारे वा। ध्यानेम रकाडा। हा। भजने सारू, याडी बापेर सेवा करे सारू आपणो एक भजन। वारे वा, वा। याडी बापेर वेला ना छेनी वान, तू तो ना बायर तीरथ धाम। हा। माता पितार वेला ना छेनी वान, तू तो ना बायर तीरथ धाम। ओ हो हो, याडी बापेर वेला ना छेनी वान, तू तो ना बायर तीरथ धाम। माता पितार वेला ना छेनी वान, तू तो ना बायर तीरथ धाम। ओए, 9 महिना 9 दन पेटे बगाई, नौ नाडीरो दूध पराई, छोरी छोरार पाठ लगाई। वा, वा, वा। वेला केलाती तमार संसार मांडीर। हा। आणि संसार मांडेर बाद वारे वा। माते पर, हा, भारो। वारे वा, वा, वा। पाटलीर माई। पाटलीर माई फळी लकडी झुरती लावन, पाटली माई छोला काढती लाव। काढती आव। वारे वा। आणि घर आताणीन, हा, स्वयंपाक किदी। शाबास। स्वयंपाक किदी तो काई किदी? वारे वा, काई किदी महाराज? ए वातेर विचार करा। हा, हा। कतरा वेलाती तमार संसार मांडी। खूप वेलाती मांडी हो। ओर सारू आपण केरेचा। हा। ओनूर माई वेला मत पाडो। वारे वा, पाडो मत। ओंदूर सेवा करते जाओ। करण केरेचा। हा। याडी बापेर वेला ना छेनी वान, तू तो ना। वा, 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 वा। माता पितार वेला ना छेनी वान, तू तो ना बायर तीरथ धाम। आंगेर वात हमारी याडी साकी माईती केजी रो। वा, वा। भारी सुंदर वात की। हा की। भारतीय बंजारा संस्कृती माई। हा। साकी माईती कुणस वात की? वारे वा। बीबी, बीबी, हळदी, मादी, गाठ गटोळी, सुवा मटोळी, हारे नार, दिवो बाळ, दिवो गोका, चोळे पान, नानक मोती। वा, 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 वा। गुलो बघा। हा, बघा, बघा। ए बेटा, हा। संसार छ कलागो। वारे वा। लसण कांदा लावणा ग्याळो, हा, हा, हा। हळद लावणा ग्याळो, लावणा कज लावणा। मसालो लावणा ग्याळो। अरे वा, लावणा। पण ये संसारे माई जना तू आचे तराती संसार करी। शाबास। तो तार हातेर माई हा, मोती आय। मोती आय। अरे वा। पण कना आय? कना रे? डबल हाते हात उंदो मारी। हा। आणि उजी आंगेर वात के। अरे वा। आबडीक थोबडी पीपळ पान, धर धर बाबू इसके कान, गाडर बाई चूचा, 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 सो, सो, so, so, so. So जाव। हा। आणि पच केला आकरतो बेटा। निरा पेडाच पेडा लाय। तार बाप काई लाय? पेडा लाय। अरे वा। पण ये पेडा कना मळीय? कना रे? जना। हा। तार व्यसनेरी गाडर मरीय। अरे वा वा। जना आपण दारूरी गाडर। हा। गंजी पत्तारी गाडर। तार काने माईती ये सदर गाडर मरीय जना। जना कलागो तार हातेर माई मोती आय। अरे वा। आणि ओर सारू संदेश देगी। हा। पण आपण वेला पाडरे छा। अरे वा। आपण काई कररे? काईच बाबा। ए पकडन खिचे लागा कान गुंतोना। आंगेर वात भारी सुंदर की हमारी याडी। हा। संसार मांड दिनी। बरे बा। आणि जे रमतू रमतू एक वात कच, हा। ओ माईती बी हमार समाजेन, शाबास। एक संदेश दिनी। हा। काई की? काईच। अरे इंग मिरिंग लवंगा चिरिंग, चिरता चिरता डुब डुब बाचा, गाई गोपी उतरला राजा। हा। ए बेटा तोन राजा बनाने। बणा नाकी रे कलागो। बणा नाकी कोनी के? हा, हा। संसार सुंदर मांडिनी। मांडिनी रे। परंतु आपण देखा। तारकन 10 एकर वावर वली तेर कर दिनी, मोठ बिल्डिंग बांधिनी, गाडी ला दिनी, एक भुलजाई धरा दिनी, 1.5-3 क्विंटलेर। धरा दिनी। हा। अतरा भला संसार मांडेर बाद। अरे वा, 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 वा। तम काई कररे? काई तरी? बेटा बोडीना। Sofa set. याडी बापेर बाज। कोटान ठेठ। ओना। ओन पोतार गेट। ओर बाटी। ओर बाटी आवच लेट। लेट। ओर बात से दोलडा। दोलडा। ओन धोती एकेलडा। एकेलडा। वो बाजेट एक बेडकार ओलडा। ओलडा। मोटो करच वकलडा। वकलडा। आज अवलाद जन्मीच नवीन पिढीर बेलडा। बेलडा। अशी अवलाद जर याडी बापेर सेवा न करते वे, हा। तो वोनून काही कमी, म्हणजे वोनून जीवनेर माई, हा। दुःखच दुःख वेवा। दुःखच दुःख। करतानी विचार करा आपण। हा, हा। आपण वोनून राजा बनायर बाद, अरे बाबा। आपण काई कररे? काईच बा। पानपट्टी पर खाते हिंडा पान गुदोना। याडी बापेर। मार काका भारी सुंदर भजन जोडगो। हा। याडी बापेन घर मेल जाव। नर नारी तीरथ करेन जाव। दन उंदाळो पग भुंजाव। आज तो कांदे बटाव। नंदी बळद डुलतो जाव। दोई जणा तीरथ करेन जाव। तीर्थ करेन जाव। हा। ये दोई जणा तीर्थ करेन जाते वे। बरे बा। आणि याडी बापेर माई जर वेला पाडते वे तो। हा। म्हणून काही तीर्थ पायक। पायनी महाराज, फुले पडती हेट गाडी घसर जाव। घसर जाव। हा। सुमोर ऍक्सिडेंट वे शरीर। वच्च, वच्च, वच्च। करतानी याडी बापेर सेवा जीवतेपणी करो। हा, करते जा। जीवतेपणी जे सेवा करते वे, अरे बाबा। ओन मेवा मळे शरीरेवाळो। हा, छेनी। पण हमने ना, ई केर छ मरेर टाइमे ना, बरे। उंदूर डिले बदाम मत फेको। बदाम मत फेको, चपड़ा सपारी मत फेको। काजू मत फेको। हा, काई मत फेकते जा, ववडी देखो। आपणेन ई केर छ। हा, हा। आणि अतरा भला केर बाद। अरे बाबा। ए वातेर ध्यानेम रकाडा। हा। शेवटेर एक वात काई की। अरे बा, काई छ? ध्यानेम की। हा। तार हात कच। उंदर लेगो। उंदर कच। डलडामा। डलडा कच। पाणी भरागो। पाणी कच। ढोर पिके। ढोर कच। आपल्या पिपळ्या झाडे पा। झाड कच। बाळगो। कोल्या कच। बाळगे। राख कच। बाळगे। डकाळ तो बेटा तार हात। Yellow, yellow, yellow. काई छेनी। काई छेनी। मारी एक ऊपर ती। अरे बा। ऊज वात की। हा। क्या लेकर आया था जग में? क्या लेकर जाएगा? मुट्ठी बांधे आया था, हाथ पसारे जाएगा। वाह। सोबत काई आयवाळ छेनी बेटा। बेटा, आई नी। तार राख वड जायवाळ। कोल्या गड जायवाळ। गड जायवाळ। बरं। करतानी संसार सुखेती कर। हा। याडी बापेर जीवतेपणी सेवा कर। करतो जो। तोन मेवा मळिय। बरे बा। करतानी शेवटी विनंती करे छा। हा। याडी बापेर वेला ना छेनी वान गुतोना। हो, हो। अशे प्रकारे ती जना सेवा करिया, हा। तो सेवालाल महाराजेर बोल खरे वे जाय। अरे वा, वा। सेवालाल महाराज को, हा। मुई मट्टी सर्जित विय, शाबास। गोर केसुला नाई मोर्य। मोर्य एकला। पण कना मोर्य? कना रे? तोन वरसारू आवणा गेलो। हा। वरसारू आपणो भजन कच। वा। सेवा भायान बलारेच आपण। शाबास। जय सेवालाल, बोलो जय सेवालाल, जय सेवालाल, बोलो जय सेवा लिया गो। जय हो। जय सेवालाल बोलो जय। हमार समाज डुबरो, वाह। हमार नेता हमार पग पकडन होटो खिचरे। खिचरे, खिचरे। समाजेरो विकास वेवाळो छेनी। छेनी बाबा। बापू तोन आवणा गेवाळो छ। हा। वोर सारू आंगेर वात ध्यानेम रकाडा। अरे बाबा। ए हमारे नेतान वाटत हम राजा बनानी। दूसरो कोई मोटो विया तो हमने कोई पूछ कोनी। असे हरामीर मातेम भराताणी। असे हरामीर मातेम भराताणी लिया गोरूरो राज लिया। जय हो। आपण देखरे, हम समाजेन तोडरे छा, हा। वो लोक जोडरे। बरी बात जोडरे। देखा आपण, वा। गोपीनाथ मुंडेर कुंडी आमदार। आमदार। सुशील कुमार शिंदेर कुंडी आमदार। शरद पवारेर कुंडी खासदार। खासदार। वोर भतीजो आमदार। आमदार। विलासरावेर कुंडा। बरे बाबा। एक आमदार। आमदार आणि एक पिक्चरेर माई। एक पिक्चरेर माई। बरे बाबा। वो जोडरेच। वो जोडरेच। छगन भुजबळेर एक भतीजो। बरे बाबा। खासदार। हा। वोर कुंडा आमदार। आमदार। वो स्वतः आमदार। शाबास। वो कतरा जोडरे। वो जोडरेच ना आपण तोडरेच। तोडरेच। बरे बाबा। समाज सदरेवाळो छे। हा, कोनी बा, कोनी। जना हम तोडते जाया, हा। समाजे पर अवदसा आय। बरे बाबा। अवकळा आय। आय। ए वातेर विचार करा। शाबास। आणि शेवटी विनंती करायचा। हा। आपणेन वाटच। वा। ए हमनेन कळरोच ढेर, हम थार गोरमाटी। वा, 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 वा। वा, वा। चार दनेरे हटडी सारू हिंडरे धाटी धाटी। ऐशेरी गठडी गमताणी बापू। ऐशेरी गठडी गमताणी बापू, वटारे कोरूरी बाज लिया गो। जय हो। चाल, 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 चाल। हा, हा। हमार सज्जन राठोड छोरा गाना जोड। हा। अशे प्रकारे काहीतरी गाना तयार करो। अरे बाबा। कुणसो गाना जोडू? हा, कुणसो? देखा नी आपण। हा। काई को, आपण जे सेवालाल महाराजेर आर्मी पर एक गाना तयार किदो। हा। आणि वो गानार माई। अरे बा। दकाळदा दनियान हम छा गोरमाटी। वा, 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 वा। दकाळदा दनियान हम छा गोरमाटी। आर्मी सेवालाल। आर्मी बंजारा, आर्मी समाजे, आर्मी। दकाळदा दनियान हम छा गोरमाटी। आर्मी सेवालाल। आर्मी बंजारा, आर्मी समाजे, आर्मी। अशे प्रकारे काहीतरी भजन तयार करिया, अशे प्रकारे समाजेन जना प्रबोधन करिया, वा, वा। जना हमार समाज हरो भरो रिय। हा। वोर सारू आपणेन विनंती करेर छ की हमार ए व्ही जे छ, एक समाज प्रबोधन पर, वा। आणि राष्ट्रीय जे भजन काचा, हा। अशे प्रकारे भजन आपण सादर किदे छा। वा रे वा वा। आणि हमारी पेल कॅसेट छ। हा, वा। आणि समाजेर समोर ई कॅसेट समोर सादर करताना, हा। हमनेन अतिशय आनंद वेरो छ। वा रे वा। आणि ये आनंदेर माई, हा। आपणेन पहिले एक आपण जे कॅसेट काढरे छा, हा। एंदूर सदरेर परिचय देणो गरजेर छ। वा रे वा। करतानी परिचय देर बाद आपण रेस वेळ तो थोडकेर माई एकांदी भजन बोल्या, परंतु सदरेती महत्वेर वात, ई जे कॅसेट छ, ई कॅसेट मार स्वर्गीय वडील देवसिंग नाईक, मार मातोश्री सावकीबाई एंदूर चरणी आणि जे मार काका मन प्रेरणा दिनो मोतीराम चंदू राठोड एंदूर चरणी अर्पण करतानी, हमार जे आज एक कॅसेट काढरे छा, ये कॅसेटेर जे प्रेरणा स्थान छ, जेन आपण बळीभाऊ काचा, और नंतर हमार सेवालाल महाराज सत्संगेर बी लोक छ, गोपीचंद महाराज छ, विठ्ठल महाराज छ, वसंता भ्या छ, ये असे अतरा आज हमार समोर हमार बालून छ, प्रल्हाद महाराज छ, अतराज कोनी, जे हमार जमाई श्रावण जाधव, ये सदर लोक मने भजनेर माई प्रेरणा दिने करतानी म समाजेर सेवा करू छु। आणि सर्वप्रथम जे म कॅसेट सादर करू छु, माजी प्राचार्य वसंतराव देवसिंग राठोड, एक अखिल भारतीय बंजारा कवी करताणीन प्रसिद्धीर माई आरे छा, सेवालाल महाराज आशीर्वाद द्यास विनंती करू छु। म बंजारा कवी आणि मार सोबत जे जिलकरी छ, ये हमार अतिशय महत्वेर, जेन सदानंद राठोड, ई हमारो गणेशपुरेरो, ओर नंतर हमार रतन चव्हाण, ई साळंदीरो, ये दोई जिलकरी नंगारा वादक छ, हमार बबन राठोड, ई गणेशपुरेरो, थाळी बजायवाळो हमारो वसंता भिया, ई खापरी गिरडारो, हमारो नाल वादक, हमार परम मित्र श्रावण सुतार आणि पेटी बजान खंजेरीत साथ देवाळो हमार परम मित्र पवार सर। अतरा भला रेर बाद इंदूर सदरेर सहकार्यती ई कॅसेट काढे माई छ आणि सदरेती एक मेन बात केर रेगी, जे हमार जे खिरडार जिलकरी छ, वंदूर भरोशेप म पौरादेवीर माई पेलो नंबर लाय, वंदूर पाव दर्शन सुद्धा लेणु गरजेर छ, वंदूर बी सहकार्य मळेवाळो छ आंग चालन। आणि सदरेती महत्वेर वात हमार सोबत जे जिलकरी वेतो एक विष्णु भिया, जे ब्लड कॅन्सरेती मरगो, ऊ सुद्धा हमार ये भजनेन प्रोत्साहन दिनो, आची आची वात, आची आची चाल हमनेन शिकागो। इंदूर सदरेर चरणी विनम्र अभिवादन करताणी, मार जे मोबाईल नंबर छ, ई मोबाईल नंबर प्रत्येके सारू माहिती सारू केदूचू। 9673517446। अशे प्रकारे हमार मोबाईल नंबर छ। जेन जेन कॅसेट लागिय, वो एक कॉन्टॅक्ट करे सारू, ये मोबाईलेप कॉन्टॅक्ट साधणू आणि एर नंतर शेवटेर दी कडीर भजन बोलतानी आपण कार्यक्रम समाप्त करेवाळ छा। सद्गुरु सेवालाल महाराज की जय। ए आये छा रे घण मेरा पखेरू। ए रमते गमते आये। ए जारे छा रे घण मेरा पखेरू। ए मार भरारी वडा। ए आये छा रे घण मेरा पखेरू। ए जारे छा रे घण मेरा पखेरू। ओ मार भरारी वडा। ए जन्मेवाळे। माता पितान वंदन करतानी आपणेन शेवटी केर छ। वा, वा। कब के बिछड़े कब मिलावे राम। कब मिलावे राम। कृपा भई रघुनाथ की तो। सवार दी चार दिन आजी काणा गे एखादी कॅसेट, हा। हा। आव जाय, हा। करतानी शेवटी विनंती करेर छ। अरे बाबा। ए जीविया जगिया। बाबा।